हो कि हो जाई साथी हम जाइब ससुरार में, लॉकडाउन के चलते हम बानी इंतजार में। अरे कि हो जाई शादी हम जाइब ससुराल में, लॉकडाउन के चलते हम बानी इंतजार में। अब फोन काहे करेला बारे बार, आ जाना जाई मोर घर परिवार। अब फोन काहे करेला बारे बार, जाना जाई मोर घर परिवार की बतिया जन बुझ। आ खाए खातिर ना मिली अचार की हमारा में जन लूझ। आ खाए खातिर ना मिली अचार की हमारा में जन लूझ। तो चलिए दोस्तों, अगर अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करें, और अगर वीडियो पसंद आए तो लाइक कमेंट और शेयर ज़रूर करें।